हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। सीएम भूपेश गौरेला म पत्रकार वार्ता म कहिस कि जेन प्रकार ले देश म सांप्रदायिक माहौल बिगड़इया वाले बात अराजक तत्व फैलावत हे, छत्तीसगढ़ म हम अइसे तत्व म रखबो नजर अउ करबो कड़ा कार्रवाई। देश सबके हे, सबो धर्म के हे लोगन। बतौली ले अंबिकापुर जावत बस ग्राम कंठी के मेन सड़क म अनियंत्रित होके पलट गइस। हादसा म 12 ले ज्यादा लोगन होइन घायल। मौका म पहुंचे 108 ले सबो घायल ल इलाज बर मेडिकल कॉलेज म कराए गइस भर्ती। दरिमा पुलिस मामला के करत हे जांच। करोड़ों युवा के दिल के धड़कन मैंने प्यार किया सुपरहिट मूवी के अभिनेत्री अउ मशहूर अदाकारा भाग्यश्री एक निजी कार्यक्रम म शामिल होए पहुंचिस जगदलपुर। भाग्यश्री जगदलपुर म आयोजित इंडियाज स्टार ब्यूटी अवार्ड म शामिल होके ब्यूटिशियन प्रतिभागी मन ल दिहिस अवार्ड। बलौदाबाजार भाटापारा के रोहरा म देर रात व्यापारी महालक्ष्मी ज्वेलर्स के मालिक ले कुछ बदमाश मन कट्टा के नोक म व्यापारी ले 25 किलो चांदी, 250 ग्राम सोना अउ 3 लाख नकदी रकम लूट होइन फरार। सूचना म मौका म पहुंचे भाटापारा पुलिस मामला के करत हे जांच। जांजगीर चांपा म बोरवेल वाले राहुल के गांव पिहरी एक बार फेर चर्चा म, जिहां एक किसान के खेत म जमीन तोड़ के निकलत हे गैस। किसान देखिस के खेत म निकलत रहिस पानी, माटी हटाए म जोर के आवाज के संग निकले लगिस गैस। सूचना म प्रशासन खेत के बैरिकेडिंग करा माइनिंग विभाग ल जांच के दिहिस आदेश। सूरजपुर के बिहारपुर क्षेत्र म लगातार होवत बरसा के कारण आम जनजीवन म लोगन ल काफी परेशानी। बरसा के कारण सड़क अउ अन्य मार्ग म पानी भरे ले आए जाए म करे बर परत हे मुसीबत के सामना। बरना नदी म बाइक ल उठा के कुछ लोगन पार करत आइस नजर। बिलासपुर एनटीपीसी के रेल लाइन ले लोहा काट के चोरी करइया दू आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। एक युवक मालगाड़ी ले टकरा के होइस घायल। युवक ह पूछताछ म अपन दोस्त के संग चोरी करत समय मालगाड़ी ले टकरा के घायल होए के दिहिस जानकारी। जांजगीर चांपा के पनगांव स्थित कंजी नाला म एक युवक अपन डूबत दोस्त ल बचाए बर दे दिस अपन जान। युवक के शव करीब 22 घंटा बाद बरामद। स्टॉप डैम ले करीब 100 मीटर दूरिहा म मिलिस शव। कंजी नाला म नहाए गए रहिन दूनों युवक। अउ पुरातत्व विभाग ए दिन दंतेवाड़ा स्थित मां दंतेश्वरी मंदिर के करवात हे मरम्मत। मध्य प्रदेश के चूना अउ बिहार के ईंटा ले दंतेश्वरी मंदिर के छत के होवत हे ढलाई। पुरातत्व विभाग दंतेश्वरी मंदिर के मरम्मत बर प्राचीन पद्धति के करत हे इस्तेमाल, जेमा ईंटा, चूना, गोंद अउ मेथी के होवत हे इस्तेमाल।